बंदा करे ते करे केड़ी वाह, मेरे भरावां नूं ते जरी ते बोर कोई नहीं ख्याल घर दा, पता नहीं की करदे वदन ते की नहीं करदे वदे। क्यों खपदी बैठी है? मेरा बिरा खप्पा ना ते की करा मैं, घर का छपई काई नहीं, खावण पीवण दी ना, गुन्नण पकावण वास्ते ना घर आटा है ना कोई सब्जी है। बिरावां दुआ दे जेड़े उन्हां नाल बना के नहीं रखी पिछले नंबरदारां नाल। रोटी पक्की पई है, किदू पका के रखा तेरे वास्ते मैं? भूख लगी है किदू? ते भूख लगी है ते ले आओ, मैं थोनू पका देसा। मेरा बिया कोई चीज है ही कोई ना, ते दया सुखिया से इना ओ कार कीती रखे, कदी उनांदा कख चा के ते ई दोरा नहीं ने कीता, अखीर अगला घर छड्या उतों। हुन एथू दे नंबरदार नाल कोई गल बात मैं कर आया, दुआ की दे गया गल कर आया ते कछ तू ले आवे आ, ले आवे आ, साडे कण पैक करके रखी हुई आने आरशा। ਹੁਣ ਭੁੱਖ ਦਾ ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂ? ਕਿਉਂ ਖਪਦੇ ਬੈਠੇ ਹੋ? ਕੀ ਖਪ ਪਾਈ ਹੋਈ ਨੇ? ਉਹ ਜੀਵਨ ਖਾਨ ਦਾ ਨਹੀਂ ਪੋਤਰ, ਕੋਈ ਨਹੀਂ ਪਈ ਹੋਈ, ਕਾਸ਼ਾ ਵੀ ਭਾਂਡੇ ਬੰਦਾ ਵਧਾਇ ਤਾ, ਹੁਣ ਉਹਦੇ ਕਿਤੇ ਬੰਦਾ ਪਿਆ, ਇੱਥੇ ਆ ਜਾ, ਇੱਥੇ ਆ ਜਾ, ਇੱਥੇ ਵਿਰਾਹ ਕੋਲ ਬੈਠ। ਬੋਲੋ ਕਿ ਇਹ ਰੋਲਾ ਗੱਤੇ ਨੇ, ਉਹ ਦੋਈ ਬਹਿਣੀ ਤੇ ਮਾਸ ਸਾਡੀ ਜਾਂਦੀ ਪਈ ਹੈ। ਓਏ ਉਹ ਜੀਵਨ ਖਾਨ ਦਾ ਨਹੀਂ ਪੋਤਰ, ਉਹ ਨੰਬਰਦਾਰ ਦਾ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਹੈ, ਉਮੀਦ ਤਾਂ ਹੈ ਸਾਡੀ ਕੋਈ ਇਮਦਾਦ ਕਰੇ ਸੀ ਗਿਆ। ਦੁਆ ਲਟਕੀ ਦੇ ਨੇ, ਉਹ ਵੀ ਬਾਹਰ ਨਿਕਲੇ ਹੋਇਆ ਹੈ, ਉਹਨੂੰ ਭੁੰਗਣ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਕੰਮ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਤੇ ਆਇਆ ਲਾਤੀ ਨੇ ਸਾਡੇ ਘਰ ਇੱਕ ਟਾਈਮ ਦੀ ਪਕਾਵਣ ਦੀ ਕਾਈ ਨਹੀਂ, ਤੇ ਉਸ ਵੇਖ ਲਓ ਸੈਟਿੰਗ ਸੂਟਿੰਗ ਕਰਕੇ ਤੇ ਬੜਾ ਢੋ ਟੱਪੇ ਨਾਲ ਉਹ ਭਵਣ ਨਿਕਲੇ ਹੋਇਆ। ਉਹ ਸੈਂਡ ਫਰੀ ਹਲਾਈਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਕੰਨਾਂ ਵਿੱਚੋਂ ਤੇ ਉਹ ਨਿਕਲ ਜਾਂਦਾ ਹੈ ਭੁੰਗਣ। ਹਲਾ ਹੁਣ ਕੋਲ ਕੋ ਪੈਸਾ ਆਈ? ਹਾਂ ਪੈਸੇ ਹੈ ਨਾ, ਕਿਤਨੇ ਚਾਹੀਦੇ ਨਾ? ਦੰਮੀ ਜੁਮੇ ਰਾਤ ਉੱਤੇ ਮਸਜਿਦ ਦੇ ਬੂਹੇ ਅੱਗੇ ਭਵੇਂ ਦੇਖੀਆਂ ਵੇਲੀਆਂ ਪਈਆਂ, ਪਕਾਵਾਂ ਮੈਂ ਕੀ ਪਕਾਵਾਂ ਮੈਂ, ਮੈਨੂੰ ਆਪ ਬਹੁਤ ਡਾਢੀ ਭੁੱਖ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਭੁੱਖ ਤੋਂ ਮਰਦੀ ਪਈ ਆ। ਇੱਕ ਭੁੱਖ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ, ਦੂਏ ਤੂੰ ਤੁਤਰਾ ਕੱਢਦੀ ਗੱਤੀ ਹੈ। ਆਈ ਲੋ ਚੁੰਡੀ ਚੁੰਡੀ ਲੂਣ ਦੀ ਖਾ ਲਓ, ਮੈਂ ਤਾਂ ਖਾ ਲਈਏ। ਆਈ ਲੋ ਆਈ ਲਾ ਤੂੰ ਹੀ ਰਹਿ ਨਾ ਜਾਵੇ, ਖਾ ਇਹ ਹੁਣ ਲੂਣ ਤੇ ਗੁਜ਼ਾਰਾ ਕਰਨਾ ਨਹੀਂ ਲੈ ਮੇਰਾ ਵੀਰਾ। ਮੈਂ ਨਹੀਂ ਨਮਕ ਖਾਂਦਾ। ਚਲੋ ਤੂੰ ਆਈ ਲਾ ਖਾ ਲਾ। ਇਹ ਸ਼ਵਰਮਾ ਖਾਂਦਾ ਹੈ, ਸ਼ਵਰਮਾ ਲੈ ਆ ਦੇਵਾਂ ਮੇਰੇ ਵਿਰਾਹ ਮੇ ਖਾ ਲੈ ਸਕਦਾ। ਚਿੱਟਾ ਸੇਰ ਹੋਇਆ ਬੈਠੇ ਹੁਣ ਤਾਂ ਕੋਈ ਕਮਾਲ ਆ ਅੱਲਾ ਦੇ ਬੰਦਿਆ। ਅਜੇ ਮੈਂ ਆ ਕਮਾਉਣਾ, ਹੁਣ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਾਲ ਕਾ ਆਉਂਦੇ ਐਡੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ। ਅਜੇ ਮੈਂ ਆ ਆ ਨਿਕਿਆ ਲਾਟੋ ਬੇਵਕੂਫ, ਵੇਖ ਜਿਵੇਂ ਪੈਂਟੀਆਂ ਪਾ ਕੇ ਤੇ ਹੋਰ ਪਾ ਜਾ, ਹੋਰ ਪਾ ਜਾ ਪਰੋਠੇ ਨਾਲ ਰੋਟੀ ਆ ਇਧਰ ਵੇ, ਰੋਟੀ ਰੋਟੀ ਕੋਈ ਨਾ ਪਕਾਈ। ਹਾਂ ਹਾਂ ਹੋਰ ਪਾ ਜਾ, ਕੀ ਪਈ ਤੇਰੇ ਵਾਸਤੇ? ਆਈ ਲੋ ਜੀ ਆ ਪਰੋਠਾ ਪਕਾ, ਤੂੰ ਖਾਵੇਂ ਨਾ ਥੋੜੀ ਜੀ ਖਾ, ਬਦਤਮੀਜ਼ ਸ਼ਰਮ ਕਰ ਵੱਡਾ ਵੀਰਾ ਆਈ ਤੇ ਆ ਤੂੰ ਖਾਵੇਂ ਨਾ, ਵੱਡੇ ਵੀਰਾ ਕਮਾਲ ਆ ਮੈਂ ਖਾਣਾ, ਚੋਰੀ ਖਤਮ ਹੋ ਗਈ ਜਦੋਂ ਦਾ ਸ਼ਹਿਰ ਵਿੱਚ ਹੋ ਕੇ ਆਇਆ। ਹਣੇ ਨੋ ਕੇ ਛੱਡ ਦੇ ਇੱਥੇ ਚ ਆ ਗਿਆ, ਹੁਣ ਪੈਂਟੀਆਂ ਪਾਈ ਤੂੰ ਬਾਈ ਛੱਡ ਦੇ, ਹੁਣ ਕੰਮ ਕਰ ਲੈ ਕੇ। ਓਏ ਉੱਥੇ ਬੂੜਾ ਗਵਾੜੀਆਂ ਦਾ ਪਿਆ ਦਾ, ਬੂੜਾ ਗਵਾੜੀਆਂ ਦਾ ਪਿਆ ਦਾ ਕੋਈ ਕੁੱਤਾ ਪਿਆ ਇਸੂ ਤੇ ਗੋਡਿਆਂ ਕੋਲ ਪਾੜੀ ਵਧਾਇਆ ਕਿ ਚੋਰ ਸਲਵਾਰ। ਹਾਂ ਹਾਂ ਕੁੱਤਾ ਤੈਨੂੰ ਪਿਆ ਹੋਣਾ, ਤੂੰ ਬਾਈ ਨੂੰ ਗਿਆ ਆਂਦੇ ਹੋ ਲਾ ਮਾਰ ਜਾ ਅੱਲਾ ਮੇਰੀਆ। ਓ ਖੁਦਾ ਕੰਮ ਕਰ ਜੀ, ਕੀ ਕੰਮ ਕਰ ਜੀ ਸਰ, ਕੋਣ ਗਿਆ ਭੁੱਖ ਤੂੰ ਮਰਦਾ ਪਿਆ ਜੀਵਨ ਖਾਨ ਦੇ ਪੋਤਰ ਨਹੀਂ ਜਿਹੜਾ ਉਹ ਨੰਬਰਦਾਰ ਹੈ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਬਾਤ ਹੋਈ ਆ ਤੇ ਹੁਣ ਮੋੜ ਮੈਂ ਜਾਂਦਾ। ਉਸ ਆਖਿਆ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਕੋਈ ਇਮਦਾਦ ਕਰੇ ਸਾਂ ਗਿਆ, ਤੇ ਕੋ ਕੰਮ ਸ਼ਾਮ ਦਾ ਵੀ ਉਸੇ ਨਾਲ ਕੋ ਗੱਲ ਬਾਤ ਕਰੇ, ਕੰਮ ਤੇ ਰੱਖੇ ਯਾਰ ਨਾ, ਦੋਵਾਂ ਲੈ ਜਾ ਨਾ ਉਹਦੇ ਕੋਲ ਕੰਮ ਤੇ ਛਾੜਿਆ, ਉਹ ਕੰਮ ਤੇ ਰੱਖੇ ਯਾਰ, ਉਹ ਕੰਮ ਤੇ ਰੱਖੇ ਯਾਰ ਨਾ ਰੱਖੇ। ਆ ਥੱਕ ਜਾ ਤੇ ਭੁੱਖ ਸੋਣ ਲਿਆ, ਭੁੱਖਦਾ ਗੱਤੀ ਏ ਘੰਟੇ ਦਾ, ਬੋਲੋ ਜੀ ਕੁੱਤਾ ਭੁੱਖਦਾ ਪਿਆ, ਇੱਕ ਅੱਜ ਰੋਟੀ ਲੈ ਜਾ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ। ਆ ਤੂੰ ਵੀ ਬਹੁਤ ਭੁੱਖਾ ਤੇ ਉਹ ਚਿੱਟਾ ਵੀ ਬਹੁਤ ਭੁੱਖਾ ਦੇ, ਉਹ ਤੂੰ ਮੈਨੂੰ 150 ਦਾ ਆਟਾ ਲਿਆ ਦੇ, ਉਹ ਜੇ ਅਗਰ ਹੀ ਨੇ ਤਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਗੋਨ ਕੇ ਪਕਾ ਦੇ। ਮੇਰੀ ਭੈਣ ਸੀ ਘਰ ਬਾਨੇ ਆ, ਜਾ ਕਿਦੋਂ ਲਈ ਆ ਬਾਰ ਆਟਾ, ਲੱਖ ਦੀ ਲਾਣਾ ਤੇ ਮੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤੇ ਇਹ ਘਰ ਬੰਦੇ ਤੇ ਭੈਣ ਨੂੰ ਗਲੇਂਦੇ ਜਾ ਕੇ ਕਮਾ ਲਿਆ। ਸ਼ਾਬਾਸ਼ ਸ਼ਾਬਾਸ਼, ਜਿਹਦੇ ਵੱਡੇ ਬਿਰਾ ਹੱਥ ਯਾਦ ਰੱਖ ਕੇ ਬਣਾ ਤੇ ਨਿੱਕੇ ਤੇ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ। ਹੁਣ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵੱਡਿਆਂ ਹੀ ਪਾ ਲੈਂਦੇ, ਡੈਵੇਂ ਹੋ ਗਏ ਹੋ ਬਾਲਾ, ਕੱਲ ਤੋਂ ਤਾਂ ਵੱਡੇ ਹੋ ਗਏ ਤੋਂ ਸਨ ਪਾ ਲਿਆ ਬਾਲਾ। ਤੂੰ ਚਾਹ ਦੇ 150 ਤੇਰੇ ਕੋਲੇ ਤਾਂ ਤੇਰੇ ਕੋਲ ਕਾ ਸ਼ਾਇਦ, ਤੂੰ ਉਹਨਾਂ ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਦੇਣਾ, ਮੈਂ ਆਟਾ ਲੈਣ ਦੇਣਾ ਤੈਨੂੰ, ਸੌਦਾ ਸਭ ਲੈਣ ਦੇਣਾ। ਦੱਸੀ ਦੱਸੀ, ਮੈਂ ਤਾਂ ਘਰ ਬੈ ਕੇ ਲੜਨ ਤੇ ਖੱਪੇ ਨੇ ਕੋਵੇ ਨਾਲ ਉੱਠਾ ਜਿਹੜਾ ਕਾ ਦੋ ਨੇ ਅਜੇ ਵੱਡੇ ਵਿਰਾਹ ਦੇ ਆਸ ਰੱਖੀ ਬੈਠੇ। ਗੱਲ ਮਿਹਨਤ ਖਾਣ ਵਾਸਤੇ ਨਾ ਲੱਭੀ, ਮੈਂ ਇਸੇ ਬੈਣ ਨੂੰ ਗੱਲਾਂ ਕਿ ਜਾ ਨਵਾਂ ਇਲਾਕਾ ਬੈਣ ਨੂੰ ਕੋਲ ਨਹੀਂ ਮਗਾ ਰੱਖੇ ਆ, ਜਿਹੜਾ ਨਿੱਕਾ ਨਿੱਕਾ ਹੋ ਕੇ ਤੇ ਤੂੰ ਸੇਤ ਮੇਰੇ ਤੇ ਚੜ ਗਿਆ, ਨਵਾਂ ਇਲਾਕਾ ਮੈਂ ਇਥੋਂ ਕਹਿੰਦੇ ਕੋਲ ਪੈਨ ਲੈ ਆਵਾਂ ਜਾ ਕੇ, ਮੈਂ ਤਾਂ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਜਾਣਦੀ ਵੀ ਨਹੀਂ,
लख दी लानत ही ओदे मेरे बिरावा ते भी निक्का भी शैतान ही ते वड्डा ओस तू ढेर शैतान ते ओ वेख जेड़ा पेंटी पाई वदा बेड़ी बुड्ढा ओ आंदा पिया ये बहन दी कमाई खांदा पिया ओए हाल ते दाड़ी एनो यो जे बिरावा दा मैं की करा गुटका वे दा पकाईनी आ पर डब्बी काई नहीं इत्थे कावा मैं शेर नाल पकावना है हुन पहले कि डब्बी पोछ के लाए हमने कोई वाडी गवाडी जानू कोई बनाईनी आ छोड़ चिक्केर कोई हालात बड़े भेड़े न घर एक टाइम दी पकावन दी रोटी कोई नहीं ते गल दो रात कम अज कम तुसी थई साडे जेड़े ना कम ते ला लियो ते रैश दी जगह भी दे छड्डो तुहाडे कोल केड़ी शादी कमी है मेरा प्यो की होया कि बार ओ सावना चार पांच दे बार ते मैं हुण अगले रहो कि बजा बवाना काम धंधा तुसी सही ना करो तो मेरा प्यो आके मेरी बिजती करे सी मेरा बिरा अगर माल दा कर लैंदे हो वाई बन्ने दा कर लैंदे हो काम धंधा अगर सही कर लैंदे हो ता मोड़ मैं तो रख दा। ना जी ना सरदार साहब मेरी गाल सुनो जी मेरी गाल सुनो तुसी इत्थे वाई साडे कोल करा लियो डोरां तू पट्ठे गता लियो अगर तुहानू असी सही काम करदे नजर आवीए तो सानू का शादी व्याह है ते रहण दी व्याह नहीं तो क्या अल्लाह बेली हो जा असी करदे आ असी 40 किला पूरा वाई दा करदे रहे आ पीछा 40 किला हां जी कितने बैणा बिरा ओ तुहांदा सुना सच बैण भी है साथे अपना घर का काम शाम जेड़ा है ओ कीती वसी ते तुहाडे डंगरां दा सी कीती वसाई ते ही तुहाडे जो जिम्मे लग जाना है चलो ठीक हो गया लेकिन वाले साहब तो मेरी बिजती ना कराई मैं अगले अंत कटदा अगले हैन भोंडी लड़ जे होए छोर रखे होए इत्थू पानी वास्ते उस तो पानी कोई नो लगदा लेंदा कमांद नु है ते लुड़िया मुंजी नु वधोंदा है ते माल दी उस तो कोई नो छुआर दुवे तो आंदी ते उन्ना दोवन मैं कटेंदा ते 40 किला बोंदा ते 30-40 हाय उन गाय ते मज्जी जेड़ा असी करदे रहे सानू काम दी टेंशन कोई नहीं तो हंस ओ सिवे आ चिट्टे चिट्टे पाई वदे या कोई इस तरह दा चलो ए ते तू सा करना ते पता लग गई जावना की हो जाए इंशाल्लाह तुहानू किसे किस्म दा उलामा नहीं आंदा ते ओ छेर जेड़ी है काम धंधा तुहाडा घर दा कीती वसी गए चलो सही हो गया ते ओ रात इन मैं जगह भी खाई ना हां इत दो कमरे हैं मेरे ऊपर ते उत्थे तुसी रैश अपनी रख लिया है ठीक है छेर मोड़ी दे कर दिवस ते तुसी माल दा ते वाई दा करया ठीक है जी मैं आ ते इनमें दिखाई आओ जी आ छोरा कमरे आ आग वाली पिराड़ी जाई आई कमरा तो माशाल्लाह बड़ा सारा है जी आ भी माशाल्लाह बड़ा सारा है उत्थे आग वाले इत्थे मजियां स्याले साट लिया है नहीं आए सही होंगे समान सुमन वास्ते ना आए भी सही होंगे गरम है कोठे होंगे जेड़े आकाने शाने ने बने होंगे ते मैं उन्हें आज ही हटा देना ते शाम लाई तो सी आ जाओ इतने ही ये ठीक है बड़ी मेहरबानी मैं घर अगे दस के आम भाई उम्मीद भाई ना है भाई साडा काम हो जावना ते तुहाडा भला होवे अल्लाह पाक तुहानू सुख देवे होर दिने इज्जत ते असी आ जाने आ जी चलो ठीक है जा ते हुणे ना बांडा बूंडा अपना चाह के ना जी ਜਿਹੜਾ ਥੋੜਾ ਬਾਲ ਇਹਨੇ ਉਹ ਲਾਇਆ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜੀ ਇਜਾਜ਼ਤ ਦਿਓ ਤਾਂ ਤੁਹਾਡਾ ਰੇੜਾ ਜੀ ਲਈ ਜਾਵੀਏ ਪੱਠਿਆਂ ਵਾਲਾ ਤਾਂ ਉਸ ਤਿਆਰ ਸਾ ਲੱਦੀ ਲੈਂਦੇ ਤੇ ਲਈ ਜਾ ਤੇ ਉਹ ਲੱਦੀ ਲਿਆ ਉਸੇ ਤੇ ਕੋਈ ਰੋਲਾ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਠੀਕ ਹੈ ਜਾ ਤੇ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਾ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਉਹ ਤੁਹਾਡਾ ਮਸਲਾ ਹੈ ਤੁਸੀਂ ਘੱਟ ਦਿਓ ਬੇਫਿਕਰ ਹੋ ਜਾ ਸਾਡੇ ਵੱਲੋਂ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਕਰ ਚਲੋ ਠੀਕ ਹੈ ਜਾ ਤੇ ਸਾਰੇ ਪਰਾਂਦੇ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਧਾਗੇ ਨਿਕਲੇ ਵਦੇ ਨੇ ਜੀ ਕੀ ਹੋਇਆ ਨੇ ਕੰਮ ਸ਼ਮ ਕਰ ਲਿਆ ਤੂੰ ਹਾਂ ਕਰ ਲਿਆ ਸਾਰਾ ਕੰਮ ਹਾਂਜੀ ਆ ਗਏ ਹੋ ਬਿਸਮਿਲਲਾ ਇਹ ਕੌਣ ਇਹ ਨਵੇਂ ਆ ਕੇ ਰੱਖੇ ਨੂੰ ਜਾ ਪਾਣੀ ਲਿਆ ਦੇ ਛੇ ਹੈ ਕੰਮ ਵਾਸਤੇ ਰੱਖੀਏ ਗਾ ਇਹਦੇ ਦੋ ਤਿਆ ਚਾਹ ਵਿਆਹ ਇਹਨੂੰ ਵੀ ਰੱਖੇ ਨੂੰ ਅਗਲੇ ਰਾਹ ਖਰਸੀ ਹਟਾ ਛੱਡੇ ਨਾ ਉਹ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਤਾਂ ਰੋਜ਼ ਤੰਗ ਕਰਦੇ ਆ ਜ਼ਲੀਲ ਤੇ ਭਾਈ ਵਸੀਮ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਰੱਖ ਲਿਆ ਗਰੀਬ ਜੈਨ ਸਿੰਦਾ ਪਛੰਦਾ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਵਸੀਮ ਭਾਈ ਉਹ ਸੱਬੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਲਈ ਆ ਫੋਨ ਤੇ ਉਹ ਨਾਲ ਲਈ ਆ ਕੋਈ ਬਹਿ ਹੀ ਨਹੀਂ ਉਹ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦਿੱਤੀ ਏ
काम शाम चंगा करें दिए छे बिल्कुल शरीफ जाइए ते जरा ना अच्छा तू पानी पी ठीक है ना ते मैं ना आंदी पई हूं मैं ना जामा है ये काम ते उधर जांदी पई हां जे अगर वसीम में टकर गया ना तो शायद मैं उन वक्त समय मोटरसाइकिल ते ले जावे ते कोई काम होवे कोई चीज खावी पीवी होवे कोई भी काम होवे हूं छे आ गई है मेरी चलो अगर मैं मिल गया ना तो उन्होंने आखा मैं मोटरसाइकिल तो लै जाए इतू जावा आप इतने अच्छा, काम में बड़ा जरूरी ठीक है ना मैं आप ना जावा तो नहीं आता काशा की जरूरत हो नादिया आखा तो नादिया जो काम आखे वो कार छी तो घर का भी ख्याल रखी मैं हुए आ जावा तो टाइम ना ना सब्जी कट के तो हांडी रोटी का कार लवी साढ़े ना छुआ बहुत टाइम ना रोटी खाते ठीक है ना ठीक है मेरी बहन जाओ तुसी ठीक है अच्छा तुसी मैनू ये दसो कि वो बहन मेरी बैठी आई अही पानी नहीं पींदा है पानी दोबारा फताओ मैं अही करे कि तुसी पानी नहीं पीसो ना तो माशाल्लाह थोड़े हाथ किन्ने सोने इधर आओ ना इत्थे साढ़े कोल तुसी काम ते आ गए हो जी आ ते बड़ी अच्छी जगह ते आ गए थोड़े हाथ इतने सोने ना यकीन करो कि हुण मैं सोचिंदा पिया कि मैं रब तो शहर जाऊँगा की लै आवां थोड़े वास्ते कि जिहड़े होर सजण लग जासे कश पसंद है तुहानू इतना खास ते कोई चीज पसंद नहीं मेनू मैं लगदा होना पानी नाल प्यास काई नहीं बुझनी मेरी की मतलब मेरे आखण दा मतलब है कि ले गए इतने तानू देख के अच्छा तानू पता ही कोई नहीं आज मेनू वो गल याद आई है साडे बुजुर्गां दी साडे बुजुर्गां दे आनो कि लाल कदी चुलियां च नहीं लुके रहंदे माशाल्लाह बहुत सोहने हो तुसी मेहरबानी सरदार साहब हूँ मैं शहर जाऊँगा थोड़े वास्ते मैं दो सूट भी लै उस सोने सोने गजरे भी लै उस फुलों के हार भी वालिया भी कोका भी तो सोने सोने खुशबू आँदी भी मेरे को देखो हाँ जी ए परफ्यूम तुम्हें पसंद है वैसे जिस टाइम तुसी आया ना उस टाइम बहुत सोहनी खुशबू आँदी पई आ तेरे वास्ते भी एक लाया उस इंदे नाल था हाँ ते तुसी परेशान बिल्कुल नहीं होना पूरा ख्याल रख समा थोड़ा ठीक है ठीक हो गया हाँ। चलो जी मैं काम कर लवा कर लो ओए होए ओए वसीम बिरा ओए कितने इना काम है हीरा ढूंढ के लाया अंदर अपने बिरा वास्ते इस ते मेरी हुण बड़ी सोहनी निक्स ਉਹ ਸਮਝਾਵਣਾ ਇੱਕ ਆਈ ਗੱਲ ਵੀ ਵਸੀਮ ਦੀ ਰਾਹ ਤੇ ਮੁਕੱਦਸ ਨੂੰ ਨਾ ਦੱਸੇ ਨਾਦੀਆ ਜੀ ਕਿਉਂ ਇਤਨਾ ਦੂਰ ਵਗ ਜਾਂਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਅੱਛਾ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਇਹ ਗੱਲ ਕਰਨੀ ਆਈ ਅਜਿਹਾ ਤੈਨੂੰ ਪਰਫਿਊਮ ਲਿਆ ਕੇ ਦੇਵਣਾ ਹੈ ਨਾ ਅਤੇ ਗਿਫਟ ਲਿਆ ਕੇ ਦੇਵਣੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਪਤਾ ਮੇਰੇ ਵਸੀਮ ਦੀ ਰਾਹ ਤੇ ਮੁਕੱਦਸ ਨੂੰ ਨਾ ਲੱਗੇ ਠੀਕ ਹੈ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਹਾਂ ਜਾਓ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਕੰਮ ਕਰੋ ਮਿਹਰਬਾਨੀ ਹਾਂ ज्यादा काम ना करया ओ कैसे बताएं कि तुमको चाहे यारा बता ना पाए तू दास चा मेनू यार ना कर तू जाने ना बस स्पीकर बना के तू जाने ना मिलके भी हम ना मिले ओए एक ही करदा पया बस ए इत्थे गाने गांदा पिया मेरा तो दिल है तू शहर वाग जा उत्थे जाके ना सिंगर बन जा आ माल हूं ना बोक ते अगे मार छोड़े कोई माल दी कार ले करो सरदार साहब कर दे मैं ना तेरी गाल उदे करे ना किसे शहर किसे बंदे ना मैं ना के छोर बड़ा सिंगर है तेनू रख लो नहीं सरदार साहब मैंने बस एवं शौक है मैं तो काम कर दे पैसे हूँ अस काम कर बंदे दे बच्चे यार काम करो ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਅਗਲਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਮੈਂ ਕਾਰਡ ਛੋੜਿਆ ਤੁਹਾਡੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਅਤੇ ਬੰਦੇ ਬੱਚਿਆਂ ਹਰ ਕੰਮ ਕਰੋ ਅੱਛਾ ਜੀ ਅਸੀਂ ਕੰਮ ਕਰਦੇ ਪਏ ਹਾਂ ਅਤੇ ਇੱਧਰ ਹੋ ਰਿਹਾ ਤੂੰ
आ जड़ियां पेंटियां शर्टियां जियां पाई वदा हुंदा ना इत्थे साडे इत्थे अज कोई नहीं आंदियां ठीक है चलो आ ए मेरे घर आल नहीं टपना ठीक है जी आ दूई वेरी तेरी मैं पेंट शर्ट ही ना देखा अगु दान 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 मेरे कोई नहीं करदा पया जी सरदार साहब एक सूट ही लाख दे साडे बड़े प्रधान नाल सा हुण सुनी चले आज तो बाद मैं तुहानू अज काम धंधे च वेखा सरदार साहब ने नाल साथ एक सूट ला दे एक कपड़े कोई कपड़े तो इनमें ला दे सा पहले तो काम धंधा करो ना वड्डे आ इत्थे जल्दी जल्दी ते आ पानी वाली वाग जवे आ मोड़ो इयो ना करदे रवे आ जांदे पए और आवे ना मुजन्ने लो तू ना खतो है तो मेरा सिर खोल छना बेचारा है ना रो बस आता में कोनी किसे जलया ये चंगा सारा बुला बुला यार मेरा कान फाड़ के चाट मार के भाग गया आ जा मैं शेरन जाके गाल कर सा कर दे तू आ तो सही इसमें इस पर ना लगा है मैं शेर फिराओ तो एक दो यार फिर हां जी काम धंधा कर रहा है कर रहा है काम धंधा चंगा तो सन काम ते लाया है ते की हो गया हूं कोई तेन पता है पिछले नंबर दार क्यों बजाया है सच तू किसी की गल बर्दाश्त ना होगी और मेरा कान पाट के चार पार के लग गए अस अस नाने घर चौखे जाते रहने आने पर साढ़े घर नाले जवान बहने मेरे की सुई पसा दे बंदे हो इज्जतदार बंदे नंबरदार हैं नो ते ओ गल के कर लवेने यो जे ही तो बर्दाश्त कर जविंदा ओ तोड़ियां इना निकियां निकियां आड़ फास दे मगेरो अगे उदू भांडा उ नकार छड्या साडा ते हुण इथू ना कडा मेरा बिरा अगर अस ओदे घर दे पासे गए तो मोर ठीक है मोरो गल कर सकदा तेरे नाल छोरे एवें बदतमीजी होंदी मेरे नाल तो मेरा बिरा जरी ते बोर कोई नहीं बदतमीजी होंदी उना दी जेड़ी बहन है ओ भी मेरी बड़ी इज्जत करदी है जेड़ी शाय आप खांदी पई होवे ना ओ मेनू पहले देंदी ते बाद च आप खांदी है ते भाई जेड़े हैं ना उंदे ओ भी मेरी बहु कदर करदे न बहु इज्जत करदे नो ਇਹੀ ਤਲੀਆਂ ਤੇ ਚਾਹ ਰੱਖਦੇ ਹਨ ਕਦੀ ਮਹਿਸੂਸ ਹੀ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਵੀ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮੁਲਾਜ਼ਮ ਆ ਬੜਿਆ ਆਤਾ ਛੱਡਦੇ ਹੋ ਹੈਂਡ ਫਰੀ ਉਹ ਤੇਰਾ ਤਾਂ ਨਾ ਹੀ ਮੈਂ ਹੈਂਡ ਫਰੀ ਰੱਖ ਛੱਡਿਆ ਕਾ ਅਸੀਂ ਕੰਮ ਕਰਦੇ ਪਏ ਅਸੀਂ ਕੰਨ ਨਾਲੂ ਤੇਰੇ ਹੈਂਡ ਫਰੀ ਲਵੇ ਤਾਂ ਕੰਮ ਕਰਦੇ ਵੇਖੀ ਯਾਸੀਨ ਕਿਹੜੇ ਪਾਸੇ ਗਿਆ ਹੋਇਆ ਉਹ ਵੀ ਕਿਦਾਂ ਹੀ ਕੰਮ ਧੰਦਾ ਹੀ ਅਲ ਗਿਆ ਹੋਇਆ ਉਸੀ ਕੰਮ ਉਸ ਬੜਾ ਲੱਦਾ ਜੀ ਉਹ ਤਾਸ਼ੀਏ ਨਾ ਅਨ ਬੈਠੇ ਹੁੰਦੇ ਹੋ ਰੋਡ ਦੇ ਨਾਲ ਛਾਂ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਸੁਬਹ ਸ਼ਾਮ ਜੁੜਿਆ ਰਹਿੰਦੇ ਜੁਆ ਤੇ ਲਗਵਾਇਆ ਜੁਆ ਕੋਈ ਨਹੀਂ ਤੇ ਉਂਜ ਤਰੀ ਤਰੀ ਬੈਠਕਾ ਰੱਖਦੇ ਹੀ ਨਹੀਂ ਤੇ ਸਾਰਾ ਦੇ ਬੈਠਕਾ ਕਾਢ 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 ਕੇ ਤੇ ਥੱਕਾ ਹੋਇਆ ਆ ਕੇ ਮੰਜੀ ਤੇ ਡਾਂਦਾ ਤੇ ਆਂਦਾ ਮੁੱਠੀ ਵੀ ਭਰੋ ਅੱਛਾ ਉਹ ਦੇ ਤਾਸ਼ ਤੇ ਜੁੜਿਆ ਰਹਿੰਦਾ ਅਸ ਦੋਵੇਂ ਕੰਮ ਤੇ ਬਹਿਣ ਵੀ ਕੰਮ ਤੇ ਤੂੰ ਇੱਥੇ ਮੰਜੀ ਤੇ ਪਿਆ ਬੜਾ ਕੀ ਦਿਆ ਤੁਸੀਂ ਨਿੱਕੇ ਹੋ ਤੇ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਕਰਨ ਲੱਗਾ ਮੈਂ ਮੰਗਾ ਬਿਰਾ ਦੇ ਅੱਗੂ ਜ਼ਮਾਨ ਨਾ ਚਲਾਈ ਕਰੋ ਤੇ ਕੰਮ ਵੱਡਿਆ ਨਾ ਬਣਦਾ ਕਰਨਾ ਤੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਮੂੰਹ ਆਉਂਦੀ ਮੈਂ ਤੇਰੀਆਂ ਬਰਦਾਸ਼ਤ ਕਰ ਜਾਂਦੀ ਹਾਂ ਤੇ ਉਹ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਬਰਦਾਸ਼ਤ ਨਾਲੇ ਲੋਕ ਵੀ ਆਉਂਦੇ ਨੇ ਨਿੱਕਾ ਹੋ ਕੇ ਇਤਨੀ ਬਦਤਮੀਜ਼ੀ ਕਰਦਾ ਬੈਣਾ ਜਿਹੜੀਆਂ ਤੂੰ ਨਾਸਾਂ ਚੇਨਾ ਹੈ ਨਾ ਤੇਰੀਆਂ ਮੈਂ ਨਾਸਾਂ ਬੰਨ ਛੜੀਆਂ ਤੇ ਮੈਂ ਬਰਦਾਸ਼ਤ ਕਰਦਾ ਰਹਿੰਦਾ ਮੈਂ ਨਿੱਕੇ ਨਿੱਕੇ ਨੂੰ ਮੇਰਾ ਵਿਰਾਸਤ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੇ ਮੈਂ ਤੇ ਮੋੜ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਕਿ ਨਾਸਾਂ ਚੇਨਾ ਹੈ ਬਦਤਮੀਜ਼ ਹੋ ਗਿਆ ਹਲਾ ਜਾਓ ਤਾਂ ਉੱਠ ਕੰਮ ਕਰ ਜਾ ਕੇ ਚੱਲ ਜਾ ਮੈਂ ਤਾਂ ਉਸ ਨੰਬਰ ਤੇ ਕਮੀਨੇ ਆ ਹੁਣ ਤਾਂ ਐਸਾ ਖਵਾਇਆ ਤੁਹਾਨੂੰ ਤੇ ਐਡਾ ਐਡੇ ਵੱਡੇ ਹੋਏ ਬੈਠੇ ਹੋ ਕੋਈ ਆਸਾਨ ਕੋਨੇ ਕੀਤਾ ਤੁਹਾਡਾ ਫਰਜ਼ ਬਣਦਾ ਤੇ ਹੁਣ ਤੇਰਾ ਵੀ ਫਰਜ਼ ਬਣਦਾ ਸਾਨੂੰ ਖਵਾਵੇਂ ਅਸਨਾਨ ਤੂੰ ਜ਼ਬਾਨ ਕਿਉਂ ਲੜਾਈਂਦਾ ਵੱਡੇ ਵਿਰਾਹ ਦੇ ਅੱਗੂ ਹੱਦ ਹੋ ਗਈ ਇਸ ਚਵਾਰ ਦੀ ਭਾਈ ਹਲਾ ਮੈਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਬੋਲਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਬਾਸੋ ਜਿੱਤੇ ਹੇਕ ਜਾਵਣਾ ਹੈ ਉਹਦੇ ਦੂਏ ਵੀ ਆਉਂਦੇ ਆ ਪੈਂਟੂ ਵੇ ਖੁਦਾ ਦਾ ਵਾਸਤੇ ਤੂੰ ਤਾਂ ਜਾ ਕੇ ਢੋਰਾਂ ਦੀ ਕਰ ਲਾ ਨਹੀਂ ਤੂੰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਆਪੇ ਕਰ ਲੋ ਬਾਸੋ ਹੁਣ ਮੋੜ ਤੂੰ ਕਰ ਤੈਨ ਸਾਵੀ ਹੈ ਤੇ ਯਾ ਜਿਹੜਾ ਉਤਾਸ਼ੀਆ ਸਾਹਿਬ ਹੈ ਉਹਨੂੰ ਆਖੋ ਕਰੇ ਉਹ ਮੁੰਡੂ ਸਾਡੀ ਵਾਸਤੇ ਤਾਂ ਇੱਕ ਕੋਈ ਨਵੀਂ ਵੱਖਰੀ ਆਈਟਮ ਪੈਦਾ ਹੋ ਗਈ ਹੈ ਹਲਾ ਮੈਂ ਜਾਣਦੀ ਪਈ ਆ ਮੇਰਾ ਤਾਂ ਇੱਥੇ ਨਹੀਂ ਦੇਲ ਲੱਗਦਾ ਪਿਆ ਮੇਰਾ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰ ਚੋਂ ਟੀਵੀ ਸ਼ੀਵੀ ਵੇਖ ਕੇ ਗੁਜ਼ਾਰਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਰੋਟੀ ਅੰਦਰ ਪੱਕੀ ਪਈ ਨੇ ਕਿਹੜੇ ਟਾਈਮਾਂ ਦੀ ਤੇ ਮੈਂ ਹੁਣ ਜਾਵਾਂ ਉੱਦੇ ਤੂੰ ਤਾਂ ਜਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਇਹ ਮੁਸੀਬਤ ਹੁਣ ਸਾਵੀ ਹੋਈ ਖਲੋਤੀ ਨਾ ਇਹਨਾਂ ਬਿਰਾਵਾਂ ਮੇਰੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਰੈਡੀ ਕਰਨੀ ਹੈ ਇੱਥੇ ਤੂੰ ਬੈਠੇ ਨਾ ਮੇਰਾ ਬਿਰਾ ਇਹ ਆ ਔਰਤ ਦਾ ਵਾਲ ਕਿਉਂ ਤੇਰੇ ਉੱਤੇ ਵਧਾਇਆ ਐਡਾ ਲੰਮਾ ਵਾਲ ਅੱਲਾ ਮਾਫ ਕਰੇ ਕਿਹੜੇ ਕੰਮਾਂ ਤੇ ਲੱਗਾ ਹੋਇਆ ਅਗਾ ਜਾ ਅਗਾ ਜਾ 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 ਔਰਤ ਦਾ ਵਾਲ ਮੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ ਕਿ ਤੂੰ ਆ ਗਿਆ ਚੱਲ ਜਾ ਸਿਰ ਗਈ ਆਗਾ ਇਹ ਤਾਂ ਕੋਈ ਚੱਕਰ ਹੈ ਮੇਰਾ ਬਿਰਾ ਕੋ ਛੋੜ ਤੈਨੂੰ ਪਸੰਦ ਕੀਤੀ ਵਤ ਹਲਾ ਵਾਲਾ ਮੈਂ ਜਾਣਦੀ ਵੀ
ਉਂਝ ਪੁੱਛਿਆ ਅਗਰ ਕੋਈ ਪਸੰਦ ਆ ਜਾਵੇ ਨਾ ਦਾਸ ਛੱਡੀ ਬਹੁਤ ਬਦਤਮੀਜ਼ ਆ ਚੋਰ ਤਾਂ ਚੋਰ ਆਨ ਪਰ ਆ ਚੋਰ ਵੀ ਬਹੁਤ ਬਦਤਮੀਜ਼ ਹੋ ਗਈ ਹੈ ਅਸਲਾਮ ਅਲੈਕੁਮ ਕਿਉਂ ਖਬਤਾ ਬੈਠਾ ਹੈ ਕਿਉਂ ਨਾ ਗੱਲਾਂ ਤਾਂ ਲੱਗੋ ਆ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜੀ ਗੱਲਾਂ ਆ ਜੀ ਹੁੰਦੀਆਂ ਪਈਆਂ ਤਾੜੀਆਂ ਬੜਾ ਬਿਜ਼ਨਸ ਤਾਂ ਦਵਾਈ ਨੇ ਕਾਰੋਬਾਰ ਥੱਕਾ ਹੋਇਆ ਤਾਂ ਉਸੇ ਵਗ ਜਾ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਤਾ ਕਰਿਆ ਕੀ ਕੰਮ ਸ਼ਾਮ ਕਰਨ ਦੇ ਵਦਨ ਉਹਨਾਂ ਉਹ ਕੰਮ ਕੰਮ ਕੁੰਜ ਕੁੰਜ ਕੇ ਤੇ ਆ ਅੰਦਰ ਆ ਬੈਠੇ ਉਹ ਪਿਆ ਨਾ ਸ ਕੋਈ ਨੂੰ ਕਰਨਾ ਉਹ ਕਿਉਂ ਉਹਨਾਂ ਆਖਿਆ ਤੁਸੀਂ ਵਡੇਰੇ ਸਾਰਾ ਦਿਨ ਇੱਥੇ ਮੰਜੀਆਂ ਤੋਂ ਰੁੜੇਂਦੇ ਹੋ ਤੇ ਅਸੀਂ ਕੰਮ ਧੰਦਾ ਕਰਿੰਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆ ਫੜੇ ਰਹੇ ਆ ਤੇ ਹੁਣ ਤਾਂ ਨਾ ਅਸਾਂ ਹੀ ਕੀਤਾ ਪਿੱਛਾ ਤੇ ਪਿੱਛਾ ਕੋਈ ਕਰਿੰਦੇ ਆ ਪਿੱਛਾ ਆਗਾ ਦਾ ਮੈਨੂੰ ਨਾ ਪਤਾ ਪਿੱਛਾ ਆਗਾ ਤੁਸੀਂ ਹੋ ਗਏ ਪਹਿਲੇ ਤਾਸ਼ ਤੋਂ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਮਸਲਾ ਹੈ ਸਵਾਲ ਬੜੇ ਕਰਨਾ ਹੈ ਅੱਗੋਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਮਸਲਾ ਸਾਡਾ ਨੰਬਰਦਾਰ ਬਦਤਮੀਜ਼ੀ ਕੀਤੀ ਹੈ ਕੀ ਬਦਤਮੀਜ਼ੀ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਡਰਾਮਾ ਬਣਾਇਆ ਉਸੇ ਉੱਥੇ ਬਦਤਮੀਜ਼ੀ ਕੀਤੀ ਹੈ ਕੀ ਬਦਤਮੀਜ਼ੀ ਕੀਤੀ ਪਾਗਲ ਹੈ ਬਦਤਮੀਜ਼ੀ ਕੀਤੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਡਰਾਮਾਬਾਜ਼ੀ ਕੀਤੀ ਉਸੇ ਤਾਂ ਮਾਰਿਆ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਚਲੋ ਅਗਾਂਹ ਕੰਮ ਕਰੋ ਤੇ ਮੈਂ ਨੰਬਰ ਨਾਲ ਮਿਲਣਾ ਕਿਉਂ ਚਾਟਾਂ ਮਾਰੀਆਂ ਨਾ ਐਵੇਂ ਕੋਈ ਪਾਗਲ ਕੋਈ ਚਾਟਾਂ ਮਾਰ ਲੈਂਦਾ ਨਾਲ ਆਪਣੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਚਲੋ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਛੱਡਿਆ ਮਨਾ ਇਹ ਪੜੇ ਤੁਸੀਂ ਨਹੀਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਕੰਮ ਕਰਨਾ ਇਹਨੇ ਅਸਾਂ ਕੱਲ੍ਹ ਇੱਥੇ ਕੌਣ ਕੋਈ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਸਾਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਤਾਸ਼ ਖੇਡਣ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਲਵੜ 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 ਕਿੱਡੀ ਕਰੇਂਦੇ ਇਤਨਾ ਜ਼ੋਰ ਕੰਮ ਮਾਲਦੇ ਵਾ ਨਾ ਤਾਂ ਕਿੱਡੀ ਚੰਗੀ ਗੱਲ ਆ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਲੈ ਇਹ ਆਖੇ ਲੱਗਦੇ ਨਹੀਂ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ ਨਹੀਂ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਦਫਾ ਮਾਰ ਆਪੇ ਪਿੰਨ ਕੇ ਖਾਵਣੀ ਜਿਵੇਂ ਖਾਵਣਾ ਹੀ ਅਸੀਂ ਮੁੜ ਬਹਿਣ ਨਾਲ ਲਾਈ ਸਨ ਹਾਂ ਬਹਿਣ ਦੀ ਕਮਾਈ ਤੋਂ ਅੱਗੇ ਬਹਿਣ ਨੂੰ ਨਜ਼ਰ ਲਾਇਆ ਤਾਂ ਬਹਿਣ ਦੀ ਕਮਾਈ ਤੋਂ ਪਲਣਾ ਤੋਂ ਸ਼ਰਮ ਕਰ ਬੇਨ ਲੈ ਲੈ ਜਸਾਂ ਉਸ ਇੱਕੋ ਜਿਹੜਾ ਤਾਂ ਉਹ ਪਿਆਂਦਾ ਨਹੀਂ ਚਲੋ ਅਗਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੰਮ ਛੱਡ ਦੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੇ ਦੇ ਕਿ ਬਹਿਣ ਦੀ ਕਮਾਈ ਇਹ ਖਾਵਣ ਅਸਾਂ ਖਾਵਣੀ ਚਿੱਟੇ ਹਾਲ ਚੱਲ ਇੱਧਰ ਤੂੰ ਅੱਗੇ ਲੱਗ ਮੀਨੇ ਨਾ ਲੱਖ ਦਿਲਾਂ ਨਾ ਤੇ ਏਡੇ ਹੋਏ ਤੇ ਲਾਨਾ ਤੇ ਖੱਲਾਈ ਅੱਛਾ ਹੁਣ ਜਾਓ ਤੁਸੀਂ ਘਰ ਹੈ ਅਤੇ ਮੈਂ ਮੁੜ ਮੁੜ ਤੈਨੂੰ ਇਹ ਗੱਲ ਕਰਿੰਦਾ ਪਿਆ ਮੇਰੀ ਭੈਣ ਨੂੰ ਜਾਂ ਵਸੀਮ ਨੂੰ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਪਤਾ ਨਾ ਲੱਗੇ ਕਿ ਮਿਲਦੇ ਵੀ ਹਨ ਥੋੜ੍ਹੇ ਥੋੜ੍ਹੇ ਅੱਛਾ ਜੀ ਪਤਾ ਤਾਂ ਨਾ ਲੱਗ ਸੀ ਅਤੇ ਕਾਹਟ ਜ਼ਿਆਦਾ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਕੀ ਬਣਿਆ ਮੇਰੀ ਤਬੀਅਤ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਖਰਾਬ ਹੋਈ ਖਲੋਤੀ ਹੈ ਅਤੇ ਐਵੇਂ ਸਿਰ ਚਕਰਾਉਂਦਾ ਪਿਆ ਅਤੇ ਪੇਟ 'ਚ ਦਰਦ ਵੀ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਤੇਰੇ ਮੈਂ ਦਵਾਈਆਂ ਲੈ ਕੇ ਦੱਸਾਂ ਅਤੇ ਮੈਂ ਗੋਲੀਆਂ ਲੈ ਦੱਸਾਂ ਅਤੇ ਉਹ ਤਾਂ ਬੰਦਾ ਆਪ ਹੀ ਲੈ ਲੈਂਦਾ ਜਾ ਕੇ ਬਾਜ਼ਾਰ ਚਲੋ ਜੀ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਗੋਲੀਆਂ ਲਿਆ ਕੇ ਦੇ ਦਿਆ ਜੀ ਠੀਕ ਪਰਫਿਊਮ ਤੈਨੂੰ ਆਇਆ ਨਾ ਪਸੰਦ ਹਾਂਜੀ ਚਲੋ ਠੀਕ ਅਸਲਾਮ ਅਲੈਕੁਮ ਵਾਲੇਕੁਮ ਅਸਲਾਮ ਆਮੇ ਤੇ ਅੱਜ ਦੇਂਦੀ ਹੋਈ ਗਾਇ ਵਧਾਏ ਹੈ ਨਾ ਉਹ ਮੇਰੀ ਭੈਣ ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਨਾ ਉਹ ਕੰਮ ਦੇ ਬਾਰੇ ਸਮਝਾਉਂਦਾ ਪਿਆ ਹਾਂ ਉਹ ਤੇ ਸਮਝਾਇਆ ਜੀ ਪਰਫਿਊਮ ਤਾਂ ਕਿਦੋਂ ਲਿਆ ਮੈਂ ਤਾਂ ਤੈਨੂੰ ਲਿਆ ਕੋਈ ਨੀ ਦਿੱਤਾ ਕਿਤੇ ਮੇਰੇ ਭਾਈ ਦਾ ਤਾਂ ਚਾਹ ਕੇ ਨਹੀਂ ਲਾਇਆ ਤੂੰ ਚੋਰੀ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਮੈਂ ਚੋਰੀ ਕਰਨ ਦੀ ਜੀ ਆਦਤ ਹੀ ਨਹੀਂ ਅਤੇ ਨਾ ਮੈਂ ਅੱਜ ਤੀਕਰ ਕਦੀ ਕਿਸੇ ਦੀ ਸੂਈ ਵੀ ਚੋਰੀ ਕੀਤੀ ਹੈ ਅਤੇ ਇਹ ਨਾ ਜੀ ਮੇਰਾ ਜਿਹੜਾ ਵੱਡਾ ਭਾਈ ਹੈ ਨਾ ਤੁਸੀਂ ਵੇਖਿਆ ਹੀ ਹੈ ਹਾਂ ਉਸ ਮੈਨੂੰ ਲਿਆ ਕੇ ਦਿੱਤਾ ਹਾਂ ਉਹ ਆਪ ਵੀ ਸ਼ੌਕ ਨਾਲ ਲਾਉਂਦਾ ਹੈ ਨਾ ਪਰਫਿਊਮ ਕਿੱਥੋਂ ਲਿਆ ਦਿੱਤਾ ਇਹ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿੱਥੋਂ ਲਿਆ ਕੇ ਦਿੱਤਾ ਸੀ ਨਿਕਲ ਲਿਆ ਕੇ ਉਸੇ ਦਿੱਤਾ ਅੱਛਾ ਅਤੇ ਮੈਂ ਹੁਣ ਇੱਕ ਵਾਰੀ ਜੀ ਘਰ ਜਾਊਂ ਹਾਂ ਅਤੇ ਗਰੂ ਹੋ ਕੇ ਮੈਮ ਦੀ ਪਈ ਠੀਕ ਹੈ ਤੂੰ ਘਰ ਜਾ ਸਾਰਾ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਜੈਸੇ ਸਦੇਸਾਂ ਨਾ ਮੋਹ ਆਮ ਆ ਸਾਰਾ ਕੰਮ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਚਲੋ ਠੀਕ ਜਵਾਨ ਦੀ ਗਾਲ ਚ ਰੱਖ ਲਈਏ ਪਰਾਈ ਤੇ ਕਿਤਨਾ ਸਫਾਈ ਨਾਲ ਇਹ ਛੇ ਝੂਠ ਬੋਲ ਗਈ ਹੈ ਪਤਾ ਨਹੀਂ ਇਸ ਡਰ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੂੰ ਝੂਠ ਬੋਲਿਆ
यार जान बोझ के बोलती पई है, क्योंकि वो तो गरीब बंदे ने तो 100 रुपये की कोई चीज़ नहीं लै सकते, 16-17 हज़ार वाला परफ्यूम कितों लै सकते, तो ये तो सिर्फ मेरे ब्याह ही ला जाते, कोई गल तो जरूर है, तो गल मैं ढूंढ रही है परफ्यूम इस कितों लिया है, घर की बच्ची है कोई पता नहीं चोरियाँ करती है कि ये मैनू ढूंढ करनी पौ सी, मैं लगता है इस मेरे ब्याह का चोरी चा के लाया परफ्यूम, क्योंकि मैं तो अपने ब्याह ओदा इो पसंद का परफ्यूम है तो लेंदा ही उइयो है, इस या चोरी चा के लाया तो या ये मुकर गई है, कोई गल है ये गल मैं ढूंढ रही है, ये गल चंगी नहीं है। नादिया नादिया की बने बाला मेरे ढिड पूं डाडी पीड़े की चौकी पूं ज्यादा पीड़े मैं डॉक्टर नु सदावा हसनैन होए आल होए की बने बाला पूं पेट च दर्द दे केस टाइम पेट दर्द दे सुबह दी बाला पूं दर्द हसनैन मेरी गाल सुनो ऐं करो रक्षा मैं लाया ना ते इंदी दवाई लाया वो डॉक्टर को नहीं तुसी ओ घरे बाबा से जाने होता ठीक होना होता ठीक मोड़ मोड़ साइकिल तू स्टार्ट कर मैं लाया ना है ओए मेरी लाडली बहन नु की बने है आगे भी हुई है नहीं किते जांदी पई है तेरा ही बाग तू पता करन जांदी पई हूं बहुत जरूरी काम में मैं तेरे नाल की मेरी बहन तो इन जरूरी काम में दस तू तो सारा दे बाहर वसीम निकले आ ने तैनू की पता घर च की होंदा पिया की होया खैर होवे मेरी बहन दस तो सही की बुजारता पाई जांदी है मैनू तो खौफ इस गल दा आंदा पिया भी एक जवान बहन तू सबू है तबाही होई है एक साडे ब्याह नु कोई गैरत कोई शहूर है कोई नहीं गया तैनू पता है आज की होया मैं घर आई हां ते नादिया ते आमिर नु कमरे चो कल्ले निकले आंदे आं ते तेन वड्डी गल दसा कोई रौला जरूर आई उस नादिया परफ्यूम लाए होया या आमिर दा ते मैं आनी आमिर को सही सही तू गल पूछ लाए इस तू पहले कोई नवा साडे उत्ते चन चढ़िया पियो ए पहले दे तू विगड़े होया इनू पियो साडा ही होण तां समझाइंदा रहा मैं इनू समझा के थक गया मेरे नाल वड्डा है लेकिन इनू सोर समझ कोई नहीं ए पहले दे तू विगड़े होया जनाजा करिए अपने घर के नंबर के अलावा होर तो जानदे कि दाई ना की करना है क
की करना है इस तो मुंह काला साडा घर छड्या है ते बाकी दी लाना ते ऐसा हुन जहर ला के चाह छड़ी है इस दा असा रिजल्ट करना ही करना है। ओ यार ए तो कुछ पता लगे किस मुंह काला कीता किस नाले ओंदे को पता कर ए दा घर रिजल्ट नंबरदार दे घरों ही पता लगना है क्योंकि होर ते ता जांदी किदा इना है ए दा मोड ओथू सानू लबना जाके जेड़ा करना वाला है ना ओ करो ते उस तो बाद उनांदे नाल मुख लेने आ जेड़ी गल ही उनांदे कोल ही पूछ लेने आ चाहो इदो आ जुत्ती ये करा तो हाय काई नी पता नहीं की बन गया आमिर मैं की सुनदा पया की होया है की होया जे तैनूं पता ही कोई नहीं इंसान ना बगैरत इंसान ना मेरा दिल करदा पया जमीन फट जावे ते मैं वेखदा फन हो जावा तू मेरा बिरान है तो मैं तैनूं तू जानू मार देना ਉਹ ਮੈਨੂੰ ਥੇਨ ਦੀ ਉਹ ਛੇ ਆ ਕੇ ਦੱਸਿਆ ਵੀ ਨਾਦੀਆ ਜ਼ਹਿਰ ਖਾ ਲਈਏ ਉਹਨੂੰ ਡਾਕਟਰ ਆ ਕੇ ਮਾਂ ਮਰੇ ਉਹ ਸਾਡੇ ਗਾਲ ਆਉਂਦੀਆਂ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਸ਼ੱਕ ਉਦਾ ਹੋ ਗਿਆ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਨਿਕਲਦੇ ਪਏ ਤਾਂ ਤੂੰ ਪਰਫਿਊਮ ਦੋਵਾਂ ਨੇ ਇੱਕੋ ਜਿਹਾ ਲਾਏ ਹੋਇਆ ਉਹ ਬਗੈਰਾ ਤੂੰ ਇਹ ਵੀ ਨਾ ਸੋਚਿਆ ਕਿ ਸਾਡੀ ਜਵਾਨ ਭੈਣ ਸਾਡੇ ਬੂਹੇ 'ਤੇ ਬੈਠੀ ਤੈਨੂੰ ਜ਼ਰਾ ਤਾਂ ਬੋਰ ਹੀ ਨਾ ਸ਼ਰਮ ਆਇਆ ਕਿ ਸਾਡੀ ਜਵਾਨ ਗਲਤੀ ਹੋ ਗਈ मैं ए बगैरा तो हो गया लेकिन इसका फैसला मैं करदा तू की फैसला करना है फैसला वेख के जाना कर के जावना मेरा बिरा आज तो बाद ना ये मेरा बिरा है मैं सारी जायदाद तू आ करदा इन तुसी ला जाओ थाने दे इन मार गतो आज तो बाद ये साड़ा कोई भाई नहीं इन तुसी ला जाओ जो सजा देना चाहते हो दे सकते हो और आ ना पहले थाने दे